नमस्कार दर्शक बंधु आज क्षुद्र भिडियो आपण मानक स्वागत। दर्शक बंधु कौन आपण मानक घरे धन जनित समस्या लगी रोचे कि आपण माने अनेक गुड़िए समस्यार सामना करुचंती किंबा चाकरी क्षेत्र में आपण को शुभाशुभ फल मिल पारु नाही किंबा आपण मानक घरे वास्तु जनित किसी समस्या देखा देउछि कि दर्शक बंधु आज भिडियोटी से मानक पई जेउ मानक घरे वास्तु जनित समस्या देखा देउछि किंबा से मानक घरे मन मतांतर कली झगड़ा सदा सर्वदा लगी रहुछि किंतु से माने तांको भाग्य को ही दोष देइथांती जे आमर तो भाग्य ही खराब। किंतु दर्शक बंधु यही भिडियोटी आपण माने संपूर्ण शेष पर्यंत देखंतो। भिडियो माध्यम मु आपण मानको एहार समाधान मध्य जणाइबी। दर्शक बंधु वास्तु नियम एमिति एक नियम अटे जहाँकि प्रत्येक लोक मानक जीवन में बहुत अधिक प्रभाव पकाई थाए। दर्शक बंधु आपण माने यही वीडियो माध्यम एमिति गोटे वास्तु गछ विषय रे जानिबा पई पाइबे जहाँकि आपणक घरर आखपाखरे जदि अचानक उठी जाउछि तेबे आपण माने जानि रखंतो आगामी दिन मानकरे आपणक जीवनर समस्त समस्या दूर हेबा सहित आपणक निकटको धन आसीबार मार्ग खोली जिवो। दर्शक बंधु जदि आपण माने भी चाहूचंती आपणक जीवनर समस्त दुख कष्ट जंत्रणार मुक्ति पाइबा पई तेबे एही विशेष गछटी को आपण माने किभली भावरे आपणक घरे स्थापना करिवे केउ दिन आपणक घरे आनी लगाई पारिबे समस्त विषय रे आज भिडियोटी रे आपण माने जानिबा पई पाइबे। आज्ञा हाँ दर्शक बंधु वैज्ञानिक मत अनुसार यही धला अरख गछर अनेक गुड़िए शुभ फायदा मध्य रही अछि एवं यही अरख गछटी महादेवंकर अत्यंत प्रिय होइथाए। ता सहित आपण माने जानि रखिबा उचित जे यही गछर फलटी जेतेबेले सुखी जाइथाए सेही फलर तुला द्वारा जदि आपण माने महादेवंको गोटिए दीप अर्पण करुचंती तेबे 1000 दीप दान करने सहित समान होइथाए। दर्शक बंधु आपण माने यही पर्यंत भिडियोटी देखि सारिबा परे एहाको स्किप करंतु नाही काहेकि ना भिडियोर आगरे मु आपण मानको धला अरख गछर एमिति किछि चमत्कारी शक्ति विषय रे कहिबा पई जाउछि जाहाकु आपण माने जानि नेबा द्वारा आपणक घरे आनी निश्चय लगाई देबे काहेकि ना एही धला अरख गछर शक्ति ही किछि एमिति रही अछि जेउ व्यक्ति माने एहार परीक्षा करि नेइछन्ति सेमाने तांका जीवन में धनवान हेबा सहित तांका परिवार को सुख शांति रे रखी पारिछन्ति एवं आपण माने जानिबा पई पाइबे एही गछ को स्थापना करिबार सठिक दिन एवं सठिक समय विषय रे। तेबे आसंतो आउ डेरी न करी आज भिडियोटी को आरंभ करिबा। मु आपण मानक कहि रखुछि आपण माने भिडियोर शेष पर्यंत मो सहित जोड़ी होई रुहंतो। एहा पूर्वर जदि आपण माने ए पर्यंत भिडियोटी को लाइक करि नांती भिडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे ओम नमः शिवाय हर हर महादेव अवश्य लिखिदेवे एवं चैनल टी नुआ थिले चैनल टी को सब्सक्राइब करिदेवे। तेबे दर्शक बंधु आपण माने मो चैनल ले वास्तु जनित बहुत गुड़िए गछ विषय रे मो पूर्वर आपण मानक आगरे आलोचना करि रखिछि जदि आपण माने से सब वीडियो को देखि नाहंती तेबे चैनल टी को प्रवेश करी आपण माने देखि परिबे काहेकि ना प्रत्येक लोक माने वास्तु जनित समस्यार सामना करुचंती एवं अनेक लोक माने वास्तु को बहुत गुरुत्व देइथांती। जो माने भी यही वीडियोटी को देखुचंती जदि आपण माने भी वास्तु टिप्स को आपणक जीवन रे आपणाई नेबे तेबे आपण माने निजे देखिबे पूर्वर परिस्थिति एवं वर्तमान परिस्थिति रे केते मात्रा रे सुधार आसुची। तेबे आसंतु जानिबा धला अरख गछटी को आपण माने केउ दिन एवं केउ समय रे आपणक घरे आनी स्थापना करिवे आज भिडियो रे यही विषय रे आलोचना करिबा। दर्शक बंधु आपण माने सुनिथिबे धला अरख गछर क्षीर बाहरी थाए एवं अनेक लोक मानकर मत रही जे जो गछर क्षीर बाहरी थाए सेही गछ को आपणक घरर आखपाखरे रखिबे नाही। यह प्रायतः गाँ गहली रे सुनिबा पई मिलु थाई पारे।
दर्शक बंधु आउ किछि लोकंकर एमिति भी मत रही थाए एही गछटी आपणक घरर पाखरे रहिबा द्वारा मध्य आपणक घरे अशांति कली झगड़ा मन मतांतर लागी रहूछि। आपण माने भिडियोर आगरे सेही सबु विषय मध्य जानिबा पई पाइबे। प्रथमे आसंतु जानिबा धला अरख गछर धनजनित समस्या को किभली भाबरे नाश करिथाए। जदि आपण माने धनजनित समस्या रे फसी जाइछंती किंबा ऋण कर्ज जनित समस्यार सामना करूछंती तेबे सेथिरो आपण माने किभली भाबरे मुक्ति पाइबे। जदि भी आपण माने धनजनित समस्यार सामना करूछंती किंबा ऋण कर्जरे आपण माने बुड़ी जाइछंती तेबे सेसबरो आपण माने किभली भाबरे मुक्ति पाई परिबे। दर्शक बंधु जेतेबेले धला अरख गछटी 100 वर्षरो ऊर्ध्व होइजिब अर्थात जेते सेही गछटी पुरुणा होई होई चालुथिब तेबे सेही गछर अनेक गुड़िए चमत्कारी शक्ति बास करिथांती जहाँकि सेही गछर चेररे समाहित होई जांती। तेणुकरी जदि आपण माने चाहिए यही चेर को अभिमंत्रित करी आपणक शरीर रे धारण करि परिबे। काहेकि ना तंत्रशास्त्र रे उल्लेख करा जाइछि जे अरख गछर चेर को आपण माने निजर मनोकामना को पूर्ण करिबा पई व्यवहार करि परिबे। एवं शास्त्र रे मान्यता अछि धला अरखर चेरटी को श्री गणेशंकर कारक रूप रे मान्यता रहिछि। एवं ए अरख गछर फूलटी महादेवंकर बहुत प्रिय होई थाए। कहा जाए जो घरर आखपाखरे किंबा बगीचारे एही गछटी रही थाए सेही घरे धन वृद्धि होई चली थाए। तेबे आपण माने एही धला अरख गछटी को महादेवंकर प्रिय बार अर्थात सोमवार दिन आपणक घर को नहीं करी आसंतो। जदि भी एही गछटी को आपण माने आपणक घरे स्थापना करिबा पई चाहुचंती तेबे आपणक मुख्य द्वारर ठीक डाहाण पटे सोमवार दिन स्थापना करंतो। एपरी करिबा द्वारा आपणकर धनजनित समस्या सबुदिन पई दूर होइजिब। जदि भी आपण माने ऋण कर्जरे बुड़ी जाइतिले तेबे आपणकर ऋण कर्ज 1 मास मध्यरे सुझिजिब। दर्शक बंधु जो मैंने भी यही भिडियोटी को देखुचंती जदि आपणकर विश्वास हेउनाही तेबे आपणक जीवन रे थरे मात्र यार परीक्षा करी देखंतु किए जाने आपणकर गोटिए प्रयास द्वारा आपणकर भाग्य संपूर्ण भाव रे परिवर्तन होई जाई पारे। दर्शक बंधु आपण माने भाबुथिबे एही गछटी को आमे माने केउठारु संग्रह करिबा तेबे मु आपण माननको कहि रखुची एही गछटी ऑनलाइन ले मध्य अवेलेबल अछि। किंतु जदि आपण माने ऑनलाइन लो किनि पारु नाहंती तेबे आपणक घरर आखपाखरे जदि एही गछटी देखिबाकू पाउचंती सेही मंजी को आनी कोनोसी छोटिया कुड़िया रे लगाई देबे एवं सेही गछटी बड़ हेबा परे आपणक मुख्य द्वारर डाहाण पाखरे लगाई परिबे। दर्शक बंधु आउ गोटे कथा जदि आपण माने महादेवंक निकटरे अरख फूल को लगाई पारु नाहंती तेबे अरख गछर पत्र को मध्य महादेवंको अर्पण करि परिबे जहा द्वारा आपणक मनरे जहा भी किछि मनस्कामना रही अछि महादेव समस्त मनस्कामनाटी को पूर्ण करिदेबे। एवं आपण माने देखिथिबे दुई प्रकारर अरख गछ रही थाए गोटिए धला रंगर आउ गोटिए बैगणी रंगर। धला अरखटी अनेक जगार सबुबेले उठी न थाए किंतु प्रायतः जगार नील अरख देखा देई थाए। जदि भी आपणक घरर आखपाखरे धला अरख गछ को देखुचंती तेबे तुरंत आपणक घरे आनी लगाई दियंतो जहा द्वारा आपणक भाग्य उन्नति आसीब। कहीं ना यही गछटी जो मानक घरे आपे आपे उठी थाए सेही घरर उन्नति को केही मध्य रोकी पारिबे नाही। सेथिपाई जो माने भी यही वीडियोटी को देखुचंती जदि आपण माने भी आपणक भाग्य उन्नति चाहूचंती एवं धनजनित समस्यार मुक्ति पाइबा पई चाहूथांती तेबे थरे मात्र एही गछटी को आनी आपणक घरे स्थापना करी देखंतु। तेबे दर्शक बंधु एबे आसंतु जानिबा धला अरख गछर कौन सब फायदा रहिछि।
ଆପଣମାନେ ଏହି ଧଳା ଅରଖ ଚେରଟିକୁ ନିଜ ଘରକୁ ସୋମବାର ଦିନ ନେଇକରି ଆସନ୍ତୁ ଏବଂ ଧଳା ଅରଖ ଚେରଟିକୁ ନିଜ ଘରକୁ ଆଣିସାରିବା ପରେ ଗଙ୍ଗା ଜଳରେ ଭଲ ଭାବରେ ଧୋଇଦେବେ। ଏହାପରେ ଓମ୍ ଗମ୍ ଗଣପତାୟ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ 108 ଥର ଜପ କରିସାରିବା ପରେ ସେହି ଚେରକୁ ଆପଣଙ୍କ ହାତରେ କିମ୍ବା ଗଳାରେ ଡେଉଁରିଆ ଭାବରେ ପିନ୍ଧି ପାରିବେ। ଯାହାଦ୍ୱାରା କ'ଣ ହେବ ନା ଯେଉଁମାନେ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ବିଦ୍ୟାଜନିତ ସମସ୍ୟା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଦୂର ହୋଇଯିବ। ଏବଂ ଏମିତି ବି କିଛି ଲୋକ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଏହି ଗଛଟିକୁ ସେମାନଙ୍କ ଘରେ ଆଣି ଲଗାଇବା ପରେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କର କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିନଥାଏ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ କଥା କହି ରଖିବି, କେବଳ ବାସ୍ତୁ ଗଛକୁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଆଣି ଲଗାଇଦେବା ଦ୍ୱାରା ସେଥିରୁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭଫଳ ମିଳିପାରିବ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ କର୍ମକୁ ମଧ୍ୟ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିପାରିବ। ଯଦି ବି ଆପଣମାନେ ନିଜର କର୍ମକୁ ଭଲ କରିବା ସହିତ ବାସ୍ତୁକୁ ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ ଦେବେ, ତେବେ ଆଗାମୀ ଜୀବନରେ ଆପଣମାନେ ବହୁତ ଆଗକୁ ଗତି କରିପାରିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଉ ଗୋଟିଏ ଉପାୟ ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ବତାଇବି, ଧଳା ଅରଖ ଗଛର ମଞ୍ଜିକୁ ଆପଣମାନେ କିପରି ବ୍ୟବହାର କରିବେ। ଅର୍ଥାତ୍ ଅରଖ ଗଛର ଫଳଟି ଶୁଖିଯିବା ପରେ ସେଥିରୁ ତୁଳା ବାହାରେ ଏବଂ ସେହି ତୁଳାକୁ ଆପଣମାନେ ବଳିତା କରି ରଖିବେ। ଯଦି ବି ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଗଛଟି କେଉଁଠାରେ ବି ମିଳିଯାଉଛି, ତେବେ ଏହାକୁ ହାତଛଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ। କିମ୍ବା ଏହି ଗଛର ଫଳଟିକୁ ଯଦି ଆପଣମାନେ ପାଇଯାଉଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ନେଇ ଆସନ୍ତୁ ଏବଂ ଏଥିରେ ତୁଳାକୁ ବାହାର କରି ବଳିତା ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ ଏବଂ ସେହି ବଳିତାକୁ ତିଆରି କରିସାରିବା ପରେ ଗୋଟିଏ ଦୀପକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ ଏବଂ ସେହି ଦୀପଟିକୁ ନେଇ ମହାଦେବଙ୍କ ନିକଟରେ ଅର୍ପଣ କରିଦେବେ। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସର ସୋମବାର ଦିନ ଆପଣଙ୍କ ଘରର ନିକଟରେ ଥିବା କୌଣସି ବି ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଏହି ଦୀପଟିକୁ ନେଇ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଗୋଟିଏ ଦୀପଟି ଆପଣମାନେ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରିବା ଦ୍ୱାରା 108ଟି ଦୀପକୁ ଅର୍ପଣ କରିବାର ଶକ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ, ଯାହାଦ୍ୱାରା ମହାଦେବ ଆପଣଙ୍କ ପୂଜାରେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଯାଆନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜୀବନର ସମସ୍ତ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଯନ୍ତ୍ରଣାକୁ ଦୂର କରିଦିଅନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, କେବଳ ଧଳା ଅରଖ ଗଛ ହିଁ ନୁହେଁ, ଯଦି ବି ଧଳା ଅରଖ ଗଛ ସହିତ ଆପଣମାନେ ଅଁଳା ଗଛ, ବେଲ ଗଛ, ପାନ ଗଛ ଏସବୁ ଗଛକୁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଲଗାଇଦେବେ, ତେବେ ବାସ୍ତୁଜନିତ ସମସ୍ୟା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଦୂର ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଭଗବାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ସଦାସର୍ବଦା ରହିବ। ସେଥିପାଇଁ ଯେଉଁମାନେ ବି ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ଉନ୍ନତି କରିବା ପାଇଁ ଥରେ ମାତ୍ର ଏହିସବୁ ଗଛକୁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଆଣି ଲଗାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସୁଥିବ ଯେ ଏହି ଧଳା ଅରଖ ଗଛରୁ ତ କ୍ଷୀର ବାହାରୁଛି, ତେବେ ଆମ ଘର ପାଖରେ ଏହି ଗଛଟିକୁ ଆମେମାନେ କିପରି ଲଗାଇବା? ତା ସହିତ ଆପଣମାନେ ଭାବୁଥିବେ ଆପଣଙ୍କ ଘର ପାଖରେ ନୀଳ ଅରଖକୁ କ'ଣ ଆମେମାନେ ରଖିପାରିବା? ନାଇଁ ଆଜ୍ଞା, ଆପଣମାନେ ଯେଉଁ ନୀଳ ରଙ୍ଗର ଅରଖକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ତାହା ଭିତରେ ଏମିତି କିଛି ଚମତ୍କାରୀ ଶକ୍ତି ଭରି ହୋଇ ରହିନଥାଏ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ସେହି ଗଛଟିକୁ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା କୌଣସି ଶୁଭଫଳ ମିଳିପାରିବ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଧଳା ଅରଖକୁ ଆଣି ଲଗାଇବା ପାଇଁ, କାହିଁକି ନା ଧଳା ଅରଖ ଗଛରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଚମତ୍କାରୀ ଶକ୍ତି ଭରି ହୋଇ ରହିଥାଏ ଏବଂ ଏହାକୁ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ସକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ଆଗମନ ହୋଇଥାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ କୌଣସି ମନସ୍କାମନା ରହିଥିଲା ଯାହାକି ପୂରଣ ହୋଇପାରୁନଥିଲା, ତେବେ ଆପଣମାନେ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଧଳା ଅରଖ ଗଛଟିକୁ ଲଗାଇବା ପରେ ସେହି ଫୁଲକୁ ମହାଦେବଙ୍କ ନିକଟରେ ସୋମବାର ଦିନ ଅର୍ପଣ କରିବେ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟକୁ ଦୂର କରିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ମନସ୍କାମନାଟିକୁ ମହାଦେବ ପୂରଣ କରିଦେବେ। କୁହାଯାଏ ସୋମବାର ଦିନ ଧଳା ଅରଖ ଫୁଲ କିମ୍ବା ଦୁଦୁରା ଫୁଲକୁ ମହାଦେବଙ୍କର ଶିବଲିଙ୍ଗରେ ଅର୍ପଣ କରିବା ଦ୍ୱାରା
ଆପଣଙ୍କର 100 ଜନ୍ମର ପାପ କ୍ଷୟ ହୋଇଯାଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଆଣି ଗୋଟିଏ ଧଳା ଅରଖ ଗଛଟିକୁ ସ୍ଥାପନା କରନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ଆପଣଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରର ଡାହାଣ ପାଖରେ ଯେମିତି ଆପଣମାନେ ଏହି ଗଛଟିକୁ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ସକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ପ୍ରବେଶ ହୋଇପାରିବ। ଯେମିତି ତୁଳସୀ ଗଛଟି ଆମ ଘରର ସାମ୍ନାରେ ରହିବା ଦ୍ୱାରା ଆମ ଘରକୁ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ପ୍ରବେଶ କରିପାରେ ନାହିଁ, ଠିକ୍ ସେହିପରି ଧଳା ଅରଖ ଗଛଟିକୁ ଆପଣଙ୍କ ଘରର ସାମ୍ନାରେ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଘରକୁ କୌଣସି ବି ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ପ୍ରବେଶ କରିପାରିବ ନାହିଁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ମୋ କଥାରେ କେତେ ସତ୍ୟତା ଅଛି ଆପଣମାନେ ଏହି ଗଛକୁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଆଣି ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ବୁଝିପାରିବେ କି ମୋର କହିବାର ଅର୍ଥ କ'ଣ ଅଟେ ଏବଂ ଆପଣମାନେ ନିଜେ ଦେଖିବେ ଏହାର ଚମତ୍କାରୀ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ କେତେ ମାତ୍ରାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସୁଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ଥିଲା ଧଳା ଅରଖ ଗଛର କିଛିଟା ଚମତ୍କାରୀ ଫାଇଦା, ଯାହାକୁ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ଧନବାନ ହୋଇପାରିବେ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ହର ହର ମହାଦେବ ଅବଶ୍ୟ ଲେଖିବେ। ଚ୍ୟାନେଲଟିରେ ନୂଆ ଥିଲେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ନମସ୍କାର।